हाँ? जा सिद्धांत, घर जा। केहू तोहार इंतजार करत बा। घर जा। आई साहब, कौन साहब इंतजार करता नहीं रहा। और जा सिद्धांत, घर जा। केहू तोहार इंतजार करत बा। आई सिद्धांत बाबू, आई। माफ करिए पर हम ना पहचानी। अरे पहचान अब कैसे? हमनी पहला बार मिल रल बानी। हमार नाम सुरेंद्र बा। कहीं हम आपके खातिर का कर सकत बानी? बस सिद्धांत बाबू, आप ही कर सके नी। ये जो रोड आप रामपुर से निकाल रल बानी, एकरा के आप शाहपुर से काहे ना निकालतनी? देखिए सुरेंद्र साहब, बात ऐसन बा कि शाहपुर के जौन मिट्टी है वो हाईवे खातिर ठीक नहीं है। काहे कि शाहपुर जौन नदी के किनारे बसा बा, वो नदी उस सारे इलाके की मिट्टी के कमजोर कर देले बा। ये एक मिट्टी के जानकारी रखे वाले साहब हमके बतौले, और ये सब टेक्निकल बात आपके समझ में ना आई। हम तो बस एक ही बात समझे नहीं, हम उस साहब के समझाई, और अगर वो ना मानी तो हम ओकरा के उठा ले। का मतलब? मतलब बहुत साफ बा सिद्धांत बाबू। आप अभी नया नया बानी। आपके जगह जे पहले रहे वो उठ चुकल बा, लेकिन हम सुन ले बानी कि आप बहुते कोऑपरेटिव बानी। चला मिल मिला के काम कइल जाए। शट अप! ये तू का बकवास करत बाड़ा? तोहरा जैसन भ्रष्टाचारी की वजह से देश के सत्यानाश होखत बा। और एक बात सुन ला, हम कोनो दबाव या धमकी के आगे झुके वाला नहीं खे। काहे कि हम उठे से ना डरेनी। डरेनी तो सिर्फ अपन नजर में गिरे से। समझ ला? फिर तो तोहरा के गिरावे के ही पड़ी भाई। देखिए सिद्धांत बाबू, ये इलाका में हमार मर्जी के बगैर एक पत्ता भी ना हिलेला। पत्ता जाने ला ना, पेड़ के पत्ता। सोच ला, हम आपसे मिले काल फिर आई। कौनो जरूरत नहीं कि आवे के। चला निकला यहां से। गेट आउट फ्रॉम हियर। कुछ दिन पहले एगो पत्रकार रोड रोलर के नीचे कुचल के मर गई। खबर बन गई। यदि तोहरा खबर बने के बहुते शौक बा तो ये है सही। हम जा रहल बानी सिद्धांत बाबू।
हेलो, एडिटर अरविंद कुमार। हाँ देखिए, हम सिद्धांत वर्मा बोला था नहीं, रउआ हमके ना जाने नहीं, लेकिन हमरा हाथ में राउर अखबार बा जेकरा फ्रंट पे लिखल बा क्रांति के मौत हादसा या हकीकत। हाँ, लेकिन रउआ फोन काहे कइली? हाँ जी, हम जाने के चाहत बानी कि ई खबर के पीछे सच्चाई कितना बा। रउआ क्रांति के मौत के सेंसेशनल बना देले बानी। ए राउर के अखबार बेचे खातिर बा कि राउर के पास कोनो सबूत भी बा? लेकिन रउआ ये सब काहे पूछत बानी? जी देखिए, हम वो प्रोजेक्ट के इंजीनियर हैं जहां क्रांति के साथ हादसा भइल रहे। ठीक बा वर्मा साहब, हम आपन सब एडिटर भास्कर के भेजत बानी। एक बात और, क्रांति के मौत हादसा ना, हकीकत बा। यू आर राइट मिस्टर अरविंद, हमरा के भी ऐसा नहीं लागत बा। हमरा ना लागेला कि इंजीनियर हमनी के बात मानी। मानी कहे ना भाई, आप कहीं तो हम आज फुल एंड फाइनल कर देत बानी। अरे इतना जल्दी भी का बा? अभी तो अपना आदमी आवे वाला बा। उ का खबर देवेला तनी होकर भी तो सुन ली। आबा आबा, का खबर लाइल बड़ा बजरंगी? रउआ लोग के गैला के बाद साहब के हो अखबार वाले के फोन के ले रहे हैं। अच्छा, हाँ ठीक बा। ई ले। और हमरा के हर खबर देत रही है। ठीक बा साहब। अब तू जो। अब ओकर का करी? ओकरा साथ भी उहे करे के पड़ी। ना ना, वो इंजीनियर बाना। इंजीनियर के हाथ बड़ा काम के होला। हम ओकर हाथ काट के ओकरा के बेकार कर दे। चला अच्छा बा, बारिश में पिए के मजा ही कुछ और बा। राउर न्यूज फ्रंट पेज पर होई। ओके, हम रउआ के बाद में फोन करब। ना ना, वैसन कोनो बात नहीं है, हो जाई। हम आपके बाद में कॉल करत बानी। थैंक यू। हेलो, श्रीनिवासन हियर। जी, हम एडिटर अरविंद कुमार बोलत बानी। हाँ बोलिए अरविंद कुमार जी, का बात बा? रउआ जौन हमरा के खबर देले रही, ओकर सच्चाई के पहला सबूत हमरा के मिल गईल। का कहत बानी आप? जी हाँ सर, लेकिन इस सिलसिला में रउआ के हाईवे प्रोजेक्ट के सिविल इंजीनियर सिद्धांत वर्मा के सुरक्षा के पूरा इंतजाम करे के पड़ी। ठीक बा, इंतजाम हो जाए। जी शुक्रिया।
भास्कर, भास्कर, आवा, हमके तोहरे इंतजार रहल। हम ये आवाज की पहचानत आनी। ये तो क्रांति की आवाज है। क्रांति, क्रांति तू? हाँ हम। लेकिन तू तो मर चुकल बारू। हाँ, हम मर चुकल बानी और सब लोग जानत बा कि हमार मौत एक हादसा रहे, मगर सच्चाई कुछ और बा। हाँ, वह सच्चाई की पता लगाओ के खातिर हमके यहाँ भेजले बारे। भास्कर, जौने सच्चाई के तू यहाँ पता लगावे आयल बाड़ा, ओमे तोरे जान के खतरा बा। यही से हम चाहत बानी कि तू यहाँ से वापस चल जा। तू वो लोगन के नइखे जानत, यहाँ के लोग भी वो लोगन से मिलल बा। जब वो लोगन के पता चले कि तू एक पत्रकार हवा, तो वो लोग तोहार हत्या कर दी और बता दी लोग कि हादसा हवे जैसन हमरा साथे भइल। लेकिन क्रांति, तो के याद बना, तू ही तो कहत रहलू कि कलम के धार तलवार की धार से तेज होखेला। का हमने पत्रकारन की फर्ज न बनेला कि हम इस समाज के सच्चाई के आईना दिखाई, और हम अखबार वाले ई माफिया वालन की वजह से सच्चाई के दामन छोड़ के झूठ के दामन में सो जाई? ना क्रांति, हम ए लोगन के सच्चाई सामने लिया ही के रहब। भास्कर, अगर तू ये तय कर ले बाड़ा तो हमार एक बात मनबा। हाँ क्रांति, बोला। तू सिद्धांत वर्मा से मिला, वो यहाँ के इंजीनियर हवे, लेकिन फिलहाल अपन बारे में कुछ ना बताई हा। ऐसा करे से ओकरा जान के खतरा भी हो सकेला। ना क्रांति, तू बिल्कुल चिंता मत करा, तू बिल्कुल बेफिक्र रहा। अब ऐसा कुछ हो ना हुई। अभी माफिया वाले कौनो भी निर्दोष के जान ना ले सकेला। ठीक बा भास्कर, अब हम चलत हई। सिद्धांत वर्मा यहाँ आवत हुई है।